बेरा हे बधाई के, ममा घर आनंद हो। ममा घर आनंद हो। लक्ष्मण मस्तुरिया जी ला आप मन ओला कइसे देखथव, ओकर लेखनी ला? ओह गीतकार के पहली विचारक रहिस हे। सीधा म सीधा नहीं त डोमी करी आयो रे, मैं छत्तीसगढ़ी आयो रे। जिन जनता हमन लिखथे ना कमेंट बॉक्स में आकर के, सरकार से डर गए क्या, इसमें क्यों नहीं दिखाते? पत्रकार करा समाज ला सिर्फ ईमानदारी चाहिए, अउ ओला देना कुछ नहीं। जनता जब तक मीडिया ला पैसा देहे के शुरू नहीं करही, मीडिया ला भ्रष्ट बोले के ओला अधिकार नहीं है। जब कोनो विषय लेके जाबे, माइक लेके ना, "दीदी कुछ बोल दीजिए इसमें।" "ए भैया, मेरे को डर लगता है," इचे कहिके भागही ओहा। एलियन थोड़े ना, मंगल ले टपके हन पत्रकार मन। देवेश तिवारी अमोरा, गांव अमोरा के सुरता। थाली में भात रखिए, दिल में जज्बात रखिए, हो कहीं किसी बुलंदी पर, अपने भीतर एक टुकड़ा देहात रखिए। है ना, आजकल के लइका मन फुरफुंदी धरे बर ऐसे एकदम जांगर चोट्टा है ओमन। टेटकल फांसी लगाए हैं, आने लइका मन ला डेरवान, "फेंक दव का रे, फेंक दव का रे," ऐसे कहिके। तो भेला खाए में मजा आए। वाह। और ज्यादा खा देबे तो मतासी लागे ऐसे ऐसे करके। नशा हो जाए। हाँ, नहा के आए साला भकमुड़वा दिखत करके। मैं तो पद उद में रहते त खाली करवाते हम साला, नहीं चाहिए यार, लेके जाओ तुम्हें नहीं लगी के। और छत्तीसगढ़ के आदमी अपन इलाज में 6 महीना अगोरत हे, अगोरत अगोरत मौत हो जात हे। ए राज्य के रहइया लइका ल मौका मिलना चाहिए ना पहली, वहाँ 70% सीट हमन ला मिलना चाहिए। चुनाव हारिन तो बलिराम कश्यप कहिस, "ए, आडवाणी बार बार वो करते हैं प्रधानमंत्री उम्मीदवार, तो चुनाव हार जाते हैं।" आज दम है कोनो के? तो मैं महेंद्र कर्मा, सोनिया गांधी मेरे से मिलने आ रही है, मेरे कुर्ता से मिलने आ रही है, ऐसे कहिस ओहा। सावन सावन आगे भादो रे, रुख राई नवे जाए। बूंदी बूंदी गिरे पानी, बूंदी बूंदी गिरे पानी, तोरे सुरता। छत्तीसगढ़िया मन के प्यार ना मया होथे, ढाई आखर के नहीं, दू आखर के। आधा अधूरा कुछ नहीं होय, जउन होथे सब पूरी पूरा होथे। तुमन देखत हव the lock media, तुमन के बहुत मया दुलार मिलत हे, लेकिन तुमन सब्सक्राइब करे बर कंजूसी कर देथा। सब्सक्राइब कर लेवा, काबर तुमन सब्सक्राइब करथा त अच्छा लागथे। अच्छा, बोले बिना तुमन करबो नहीं करा, तेकर सेती हमन ला कहे परथे। यूं नहीं होता आसान पत्रकारिता करना, रचनात्मक परिश्रम साथ होता है। जब एक कलमकार, जब पत्रकार कार्य क्षेत्र में हो, तो हाथ में कलम और किताब होता है, कलम और किताब होता है। हमर भाखा, हमर बोली, हबय मीठ मंदरस कस छत्तीसगढ़ी। गुरतुर बोली के दर्जा मिले एला, पुरखा मन के भाखा हरय एहा, पुरखा के सुरता के ताजा हरय एहा। अउ आह्वान हे कि हाँ, पढ़व लिखव गुनव बोलव महतारी भाखा छत्तीसगढ़ी, तभे मिलही एला अस्मिता के सीढ़ी। जय जोहार संगवारी हो, आप मन the lock media में मोला देखत हव, तेज ला तेज संवाद होवत हे। अउ एक ऐसे व्यक्तित्व हवय जेन ह पत्रकारिता ले होवत होवत साहित्यिक गतिविधि में आथे या साहित्यकार हरय अउ वो ह पत्रकारिता की ओर बढ़थे। हम सबके युवा मन के जेन हवय जोश, जब बात होथे तो प्रिय पत्रकार अउ साहित्यकार, कवि मन के आदमी देवेश भैया के बहुत स्वागत है। जोहार हे भैया। जोहार भाई। अब हमन हा भाखा के बात करे हन, तो एक ऐसे पत्रकार जेन माई भाखा में लगातार सरलग आवाज़ उठावत हवे, जमीन के माटी के आवाज़ ला उठावत हे। तो ये जेन हमर जेन प्रदेश हवे, भगवान राम जी के ननिहाल घलो हरय, तो पत्रकार के साथ में साहित्यिक जेन लेखनी तो होत हे, तो ममा घर आनंद ले हमन शुरू करबो आपके गीत ले। याद नहीं आ, सुरता नहीं आते। मैं लिखे भुलाए था, मैं मोबाइल के देख के सुना दा। हाँ, सुना दे। घर अंगना सजे रघुराई के, बेरा हे बधाई के, ममा घर आनंद हो। भांचा के अवध हे सुंदर, सजत हवय घरो घर, ममा घर आनंद हो। छत्तीसगढ़ के पथरा ह नाचे, जिहां बन मा रेंगय रघुराई। हमन दुख ला भी देखे हवन संगवारी, सीता बर आंसू बोहाई। भाई लखन के सेवा के गवाही, एहू धाम ले लेवा हो बधाई, ममा घर आनंद हो। अब जब राम भगवान जात हे तो कौन कौन खुश होथे छत्तीसगढ़ में? लंका रस्ता दिखइया वनवासी मन ह नाचे, रामनामी कथा सुन के बाँचे। नवधा नवधा म रामे धुन ह बाजे, आज मुकुट भांचा मुड़ में हे साजे। माँ कौशल्या के रामे जी ह ललना, अवध झूले पलना, ममा घर आनंद हो। एला वो हमर कति ले बधाई रहिसे जब मंदिर बनिस त। ममा घर आनंद हो। अनुराग भैया के आवाज़ में जेन हवय, बहुत सुंदर एक गीत हवय, वो जम्मो झन आप सुनहू। साहित्यिक जेन हमन जब लेखन जब होत रहिथे तो वो आवाज़ में पिरोए वाला तो अलग ही कहानी हो जाथे। अब हमन भैया लेखनी की बात करते हैं। देख, भगवान ह ना सब ला सब चीज नहीं दे। मोला गायक कला नहीं दे हे। एला मैं स्वीकार करता हूँ। गायन के जब बात नहीं, ये आवाज नहीं दे भगवान गाय लाइक, ना हमला सुर के समझ है, कुछ चीज समझे नहीं है। तो ये अब हमन बात करते हैं, जीवन की पहली कविता कौन से सुरता आथे आप ला? पहली कविता हम सब नन्हे मुन्ने बच्चे 15 अगस्त मनाएंगे, ऐसे कहिके एक ठन हमर पापा के डिपार्टमेंट बाबू रिहिसे, तेन लिख के दिस, सुनाना रिहिसे। तो मैं कहें यार, ये तिवारी जी जोन बाबू है, सीएसएमबी बाबू रिहिसे, एकर खास बात एकर अंदर तो नहीं है। ये कविता कहाँ लिख डारथे? दिखा वो इसे अंडा का ओकर डिजाइन रहे। तो मैं कहें, कैसे लिख लिस हे? फिर वो जब ऐसे पत्ता में लिख के दिस, मोला पड़ोसी रिहिसे वो, तो मैं कहे, "वो एमा का है?" मैं कहे, "तो मैं भी लिख सकत हूँ इसने वाला वो।" तेकर बाद जब स्कूल में कुछ कुछ कार्यक्रम होए, तो अपन लिखन कुछ कहीं कविता, अउ सुनान। जब डिबेट कंपटीशन में जाओ, तो सिचुएशनल चाहिए रहे, तब कौन कवि ल कहे जाबे कि मेरे लिए चार लाइन लिख दो, प्रभाव जमाना है भाषण में, कि खुद ही लिखो। तो लिखत लिखत अब वो याद भी नहीं कौन सा पहले लिखे रहे होते हैं। अउ ओकर बाद जब जो सुरता आथे कि होश संभालेन, ओकर बाद लेखनी के पहला बीजारोपण बाद में जब होथे, जब मतलब पेड़ बने शुरू होइस, जब लगिस कि भाई देवेश जी लिखत हवे। नहीं यार, इसमें एकदम एग्जैक्ट कहिबे ना कि पहला मेरा ऐसे था कि उसने याद नहीं रहे। अउ बड़ अकन हवे, लेकिन पूरा ठन कवि देवेश अमोरा के पेज भरे हो। अउ एक खास बात ये है कि हमर जेन जन कवि है लक्ष्मण मस्तुरिया जी के, ओकर जेन जाति खानी के जेन दिन म जेन एक ऐसे व्यक्तित्व जेन रहिस, ओकर गीत में आज छत्तीसगढ़ के सबके जेन है जन भावना जुड़े हवे, ओकर इंटरव्यू भी आप मन करे रहो। आखिरी इंटरव्यू। आखिरी इंटरव्यू। हाँ, बातचीत तो बहुत होए होए है, लेकिन वो आखिरी इंटरव्यू रहिसे। ओकर गीत में भी घलोक बात करबो गा कि लक्ष्मण मस्तुरिया जी ला आप मन कैसे गुनथव, समझथव, पढ़थव, अउ ओला कैसे देखथव ओकर लेखनी ला? मस्तुरिया जी कस गीतकार हो नहीं सके दोबारा। अगर कोनो गीत में वो स्तर में पहुंच जाही मान ले, तो विचार में वो स्तर में नहीं पहुंच सके आदमी। एकर बर कि वो गीतकार के पहली विचारक रहिसे। जेकर अंदर विचार है, तेने लिख सकत है ना कि जब तक महंगी तेल गुड़ अउ चीनी है सरकार, तोर विकास के महल अटारी हमर बर बिरथा है। ऐसे लिखे बर विचार चाहिए ना। मैं लहरी हूँ मोर लहर मा, फलो फूलो हरियालो, मैं सागर हूँ, ये सब लिखे बर विचार चाहिए ना। मोर संग चलो रे लिखे बर विचार चाहिए। तो मस्तुरिया जी मतलब विचारक लगथे ज्यादा। अउ एक वो है ओकर अंदर एक पीड़ा दिखथे, जो जब भी कुछ लिखथे ना, तो छत्तीसगढ़ के डेवलपमेंट बर, यहाँ के आदमी बर एक छटपटाहट है ओकर मन में। अउ ओकर जेन मतलब मौलिकता के जब बात होथे तो वो हा डोमी वाला जेन इंट्रोड्यूस करथे छत्तीसगढ़िया कोन, ऐसे। हाँ, हाँ। वो सुरता आथे का आप ला? सीधा म सीधा नहीं त डोमी करी आयो रे, मैं छत्तीसगढ़ी आयो रे। भारत माँ के रतन बेटा बढ़ी आयो रे, मैं छत्तीसगढ़ी आयो रे। तो ये जेन हवय, कतेक सुग्घर गीत हवय, वीडियो हुक पॉइंट घलो कइसे बनत रही है। काबर कि जब शुरुआत होथे गा, तो अब हमन हा साहित्यिक रचना के जब बात करथन, अउ ये जेन पत्रकारिता हवय, काबर कि वीडियो ला इसे युवा घलोक देखत हवय, जेमन पत्रकारिता के पढ़ाई करत हे, कुछ ऐसे साथी घलोक हवय, जेमन हा साहित्यिक रचना करत हे। दोनों के लेखनी के, काबर कि पहले एक समय रहा, जब साहित्यकार पत्रकार रहे। पहले रहते नहीं यार। तो चाहे माधवराव सप्रे जी की बात अभी भी हवय। है ना? अउ हाँ, ये साक्षात भैया हवय, जैसे नहीं, इरशाद कामिल। इरशाद कामिल। इरशाद कामिल के तो गीत मन ला देखबे। वो पहले चंडीगढ़ में पत्रकारिता करे, बाद में गीतकार बन गए। क्या बात है कि वहाँ अटल बिहारी वाजपेयी पहले पत्रकार रहिसे। पत्रकार रहिसे। तो हाँ, गीतकार बनिस, कवि बनिस, पीएम हाँ, प्रधानमंत्री बन गए। प्रधानमंत्री बन गए। तो अलग-अलग समय में जेन लोगन मन माखनलाल चतुर्वेदी। हाँ। माखनलाल चतुर्वेदी पहले पत्रकार रहिसे। पत्रकार रहिसे। तेकर बाद स्वतंत्रता सेनानी बनिस। हाँ। तो हमें बिलासपुर के जेल आइस। जेल आइस। तो बिलासपुर सेंट्रल जेल के अंदर कविता लिखिस, जेला हमन कोर्स में पढ़े हन। कौन सा बता? कौन सा वाला? चाह नहीं मैं सुरबाला के गहनों में गूंथा जाऊं। है ना, चाह नहीं मैं प्रेमी माला के बंधन में बांधा जाऊं, मुझे तोड़ लेना वनमाली उस पथ पर तुम देना फेंक, मातृभूमि पर शीश चढ़ाने जिस पथ जाएं वीर अनेक। वाह। एला बिलासपुर के जेल में लिखे हे। माधवराव सप्रे जी, हाँ। जेन छत्तीसगढ़ मित्र के जेन संकल्पना करथे, जेन पहली कहानी लिखिस, पहली कहानी हिंदी के पहला कहानी। एक टुकरी भर मिट्टी दिस। हाँ, हाँ। तो ऐसे लोगन मन हा ये माटी ले जेन हवय उपजे हवय, या ये माटी हा बहुत लोगन मन ला तारे हवय, चाहे वो ये माटी तो साहित्य के मामला में जेला आम बोलचाल के भाषा में बाप कथन ना, तेन वाला माटी है। तो महतारी और दाई। पार्टनर, तुम्हारे पॉलिटिक्स क्या है? मुक्तिबोध जी, गजानन माधव मुक्तिबोध, जेकर लाइन के सर्वाधिक इस्तेमाल करथे सब झन। बिल्कुल। ए पार्टनर, तुम्हारे पॉलिटिक्स क्या है? बोलो पार्टनर। तो एला ओकरे लिखे, पदुमलाल पुन्नूलाल बख्शी, बख्शी जी। विनोद कुमार शुक्ल, ये सब तो छत्तीसगढ़ के। तो एकर मन के हिंदी में झंडा गड़ा है, हाँ, और छत्तीसगढ़ी पर अपन भाषा। बिल्कुल। तो ये जन बात होथे कि हाय, हमन ह दोनों पीढ़ी मन के घलोक बात हो गए एमे। आज के जैसे अभी युवा में कौन कौन लगथे जेमन बढ़िया लिखत हे, जेकर मन के लेखनी? युवा मोला मिनेश भैया के लेखनी बहुत पसंद है यार। वाह। वो जबरदस्त लिखथे। मिनेश भी अच्छा लिखथे। और फरुन यादव, हाँ, वो मोर गाँव तीर के लइका है। ओहो। वो अच्छा लिखथे। अउ नवा कहा था, एकदम जवान वाला था, बतात हूँ। हाँ। नहीं तो फिर रामेश्वर वैष्णव जी, मीर अली मीर जी मन अच्छा लिखथे। बने करे राम मोला अंधरा बनाए, नंदा जाबे का रे। है ना? अलग दोनों जन। वो अलग मन के जॉनर है। अउ अशोक तिवारी भैया हमर, हाँ। सोन मछरी जी, सोन मछरी। अशोक भैया, अशोक भैया के बातें अलग है। बहुत अकन दिन हवय गीत वीत मन जब होथे, हमन बात जब करत हन तो मतलब मजा आथे, जैसे हमन कुछ सोचे ही घलोक नहीं रहेन कि हमन गोठ बात करबो। बहुत दिन के प्लान रहिस हे भैया कर गोठ बात करना है। भैया, अब एक ऐसे युवा जेन देश नहीं विदेश में घलोक वो भारत के नाम लगा रथे, जाकिर खान, the Zakir Khan. दी जाकिर खान। तो वो आपके गांव के आजू बाजू आपके बचपन के का सुरता है जाकिर भाई के नाम? नहीं, हमन के तो दोस्ती जवानी में हो यार, बहुत जवानी में। लेकिन ओकर जो सुरता है ना, वो जांजगीर में सब चीज जानथे वो। जांजगीर के बारे में वो सब पता है। ओकर सबले खास संगी है विश्वास भैया। विश्वास भैया जरवे गाँव के रहइया है, है ना, वो जांजगीर में ओकर घर है। तो विश्वास भैया घर ओकर आना जाना स्ट्रगल के दौर में सब दोस्त मन आते जाते एक दूसरे घर रहते। तो वो ह जांजगीर आके रहे, तो पोट घूमे जांजगीर ला, सब जगह जानथे। तंदूरी समोसा से लेके भीमा तालाब सब जानथे वो। क्या बात है। वो इम्पोर्टेंट ये नहीं कि वो जानथे, इम्पोर्टेंट ये है कि बुलंदी में जाए के बाद भी विश्वास भैया ला ओतके पन मया करथे वो। एक अच्छा इंसान के चिन्हारी का है, तोला पता लगाना है कि आदमी दोस्ती करे लायक है कि नहीं है कहिके। तो ओकर दू चार झन दोस्त मन जब जानथस ना, मिलथस, म्यूचुअल मिलथस, तो पूछे कर कि कब से दोस्त है आपके कहिके। अरे हम लोग क्लास 2 के दोस्त हैं, माने वो अच्छा लड़का है, ओकर दोस्ती टिकथे। तो कोनो आदमी सफल होए के बाद भी अगर अपन पुराना दोस्ती ला बचा के राखे, माने अच्छा आदमी हो। तो उसने जाकिर खान अपन दोस्त के हर मंच में ओकर नाम लेथे, माने वो अच्छा आदमी था। तो ये बहुत बार ओकर जिक्र होत रहिथे, तो भैया ले एकर सेती गोठ बात करेंव, काबर कि ज्यादातर भैया एक ठन कार्यक्रम में आइस तो हमन मिले रहे, नहीं का? हाँ, हाँ। तो वो एक कहानी हो जाथे। अब हमन बात करथन कि पत्रकारिता की, तो एक ऐसे युवा की भी मैं आपको कहानी बता रहा हूँ जो ऐसे सिंगल हड्डी दिखे, इसे टिप्पणी नहीं करना है, लेकिन वीडियो में जब हमन ला जब करथे तो हमन करबो। मैं दिखत रहे। वो समय जेन हवय झीरम घाटी जैसे अलग-अलग जेन घटना के ग्राउंड रिपोर्टिंग घलो करने वाला हवय। वैसे इंट्रो भैया एक बार मोला सिखात रहिस हवय कि तेज इंट्रो कैसे होना चाहिए। तो आज जब ओकर बाजू में बैठ के जब संवाद करत हन तो सबो चीज ला भुला जाथन भाई, बड़े भैया हवय संवाद करत हन त। भैया आप मन जेन जमीनी जेन ग्राउंड रिपोर्टिंग के जेन आपके अनुभव है, तो वो कतेक जोखिम भरा होथे, या कि काबर कि हमन अभी भी देखथन कि आज भी ना, मैं तो सच बतात हूँ, ग्राउंड रिपोर्टिंग ले ज्यादा सुख कुछ चीज में नहीं है। ग्राउंड रिपोर्टिंग अपन आप में एक अलग दुनिया है। हमन कतको स्टूडियो में बैठ के बकवास कर ली, ये सब चीज कब करे के लायक जानथस? हमन जब 70-80 साल के हो जाबो तब। असली मजा ग्राउंड में है अभी। काबर ग्राउंड में ते आँखी में अलग-अलग अलग आदमी ल देखथस और सबसे कुछ ना कुछ सीखे ल मिलथे। कई झन तोर स्मृति में होही जब तक फील्ड रिपोर्टिंग करत रहे, बिल्कुल। तो जब मुलाकात होही जे आदमी मन करा, कई बार कोई घटना ह जिंदगी जिए के नजरिया बदल के रख देथे। मैं भैया दिल्ली किसान आंदोलन 2021 जब गए हूँ तो एक सियानिन और एक सियान, पर मोला अभी भी सुरता है कि दोनों झन होथे ना, जवानी में तो सब साथ में रहिथे ही, सब सुख दुख ला, वो मन दोनों झन ऐसे स्ट्रगल करे जैसे। और बहुत अगर यहाँ पे तो वाकई में जेन आप ग्राउंड की बात करे हो तो वो अलग तरीके का आप ला अनुभव देथे, वो कि सत्य से साक्षात्कार कराथे। पहली बात भाई, मैं बहुत भाग्यशाली आदमी हूँ, सही बता तो। टैलेंट तो भगवान जौन दे होही तौन दे होही, भाग्य अच्छा है। जब शुरू रिपोर्टिंग बर आयन त एक अच्छा चैनल तक पहुँचे में बहुत टाइम लगथे। हम बेरोजगारी झेले हन रायपुर में, लेकिन एक साल के मोटा माटी स्ट्रगल के बाद एक चैनल पायन, 2 साल के स्ट्रगल के बाद फिर एक अच्छा चैनल पा गए। अच्छा चैनल पायन त वहाँ अवसर किस्मत से मिला, माने अब यहाँ जाना है दे रिपोर्टिंग करे बर। अब तीन रिपोर्टर मान लेते, एक झन ओती गए, एक झन ओती गए, हम बाचे हैं, जाओ देवेश को भेज दो। ऐसने मौका मिले है। ओकर बाद पॉलिटिक्स आदमी कब कवर करथे? 5 साल, 6 साल, 7 साल के अनुभव के बाद। हम शुरू दिन ले कवर करत हन। तेकरे में सिर्फ पॉलिटिक्स आथे, और कुछ नहीं है। पॉलिटिक्स, थोड़ा पॉलिटिक्स, हमर मन के एक ठन शो घलोक हवे। थोड़ा पॉलिटिक्स। तो थोड़ा पॉलिटिक्स के जब हमन बात करथन तो अभी के समय में जेन अलग-अलग सरकार जेन रहिथे, कोनो भी सरकार जब आथे एक के तो टाइप आथे यार सब झन। अउ वो पत्रकारिता या पत्रकार या साहित्यकार मन के ऊपर दबाव के बात होथे, कहीं भी हमन जब देखथन तो, है ना? तो वो जेन लोगन मन ला लगथे कि भाई ये सरकार में इतना छूट मिलथे, वो सरकार में इतना छूट मिलथे। आप सही बोलो कि सब कोई एक ठन आपके मैं तोला बता दूं का छूट, एकर पूरा सच्चाई ला सुन ले, एला तहें अनकट डाल देबे। का मैं डराव नहीं कोनो करा। सरकार करेक्ट, जेन जनता नहीं समझे ना पत्रकार मन की तकलीफ ला, तेला बताना चाहत हूँ। सरकार ट्रेजरी है हमन के, जनता के ट्रेजरी है। माने हमन अपन पैसा ला कर इकट्ठा करथन, साबुन, नून, तेल बिसाथन, तेकर टैक्स जात सरकार करा, जीएसटी के जरिए। जमीन बिसायन त जीएसटी के सरकार करा पैसा पहुंचिस, वो सरकार रखवार है पैसा के। हमन चुन के भेजे हन ओला नीति नियम बनाए बर। वो सरकार के काम ये है कि वो पैसा ला समायोजित करना, का बिसाना है, कैसे करना है, कामा खर्चा करना है, कि ओकरे एक पार्ट हे कि सरकारी योजना के प्रचार प्रसार करना है। ओकर बर एक ठो विभाग रथे, जनसंपर्क विभाग। जनसंपर्क विभाग के एक ठो एजेंसी है, जेकर नाम है संवाद। चूंकि जतका अखबार हे और जतका टेलीविजन हे, ते मन ला अपन कर्मचारी मन ला तनख्वाह देहे बर विज्ञापन के जरूरत पड़थे। ठीक है, अब वो विज्ञापन ला कौन जारी करही? तो संवाद जारी करही। तो सरकार कथे नहीं, आज फला मुख्यमंत्री ने फला लाख करोड़ का सौगात दे दिया करके, माने हमरे पैसा हमला सौगात के रूप में मिलथे। तो जोन टीवी चैनल है, अखबार है, तेमन के कंपटीशन बाढ़ गया मार्केट में। तो अब ओमन ले विज्ञापन देथे सरकार, तो सरकार के ये कहना है कि मैं तोला पैसा देत हूँ। मैं देत हूँ माने कि सरकार के द्वारा तोला विज्ञापन मिलत है। मिलत है। कोन जनी वो पैसा में भी प्रचार उचार होथे कि नहीं होय, का वो पैसा प्रचार करे मिलत है, लीगली वो प्रचार करे पैसा है वो, लेकिन वो तोला पैसा देथे विज्ञापन बर। वो अखबार के, टीवी के मजबूरी भी है। का पैसा नहीं पाही, तनख्वाह कहाँ दिही अपन कर्मचारी मन ला? बाकी पत्रकार भूख थोरे मरही। तेकर बाद वही पत्रकार के तनख्वाह बर ओकर मालिक और ओकर संपादक सेट होथे सरकार करा, ताकि ओकर तनख्वाह चले। और वही रिपोर्टर बागी क्रांतिकारी लहुटे रथे, दुनिया हिला दूंगा, ये लिख दूंगा, वो लिख दूंगा, ऐसे कहिके। और वो लिखिस तहाँ पे जनसंपर्क परेशान करी। जनसंपर्क के अधिकारी मन बहुत सुंदर है, बहुत अच्छे सुलझे हुए आदमी रहते हैं, लेकिन वो मन का करे, जो ऊपर बैठे आदमी थे, कोचकही कि देखो मेरे खिलाफ छप गया, मेरे खिलाफ दिखा दिया, तुम क्या कर रहे हो कहिके। तो वो फिर मजबूरी में करथे वो मन, वो मन के अच्छा नहीं लगे। फोन करके खबर हटवाना, खबर दबवाना पसंद वो मन ले नहीं है। वो मन के का जात है यार, वो मन तनख्वाह पात है। हाँ, सबके हैं बंधे हुए। लेकिन सरकार ला महसूस होथे कि मैं देत हूँ पैसा, मोर पैसा में कैसे मोर खिलाफ, मोर पैसा में चलने वाला चैनल, मोर पैसा में चलने वाला पेपर मोर खिलाफ कैसे लिख सकत है? एकरे बर आलोचना पसंद नहीं। दोनों पहलू है वहाँ। और जिन जनता हमन लिखथे ना कमेंट बॉक्स में आकर के, सरकार से डर गए क्या, इसमें क्यों नहीं दिखाते, उमन कभू सोचे हैं कि कोई कमेंट बॉक्स बोलते नहीं, भैया तुम्हारे क्यूआर कोड लेके भेजते गा, तो निडर पत्रकारिता करत हस, तोर गाड़ी में पेट्रोल डीजल डले है कि नहीं डले है, तोर घर में चाउर बाँचे है नहीं बाँचे कि पूछथे कभू पत्रकार करा? पत्रकार करा समाज ला सिर्फ ईमानदारी चाहिए, और ओला देना कुछ नहीं है। ये बात मैं अक्सर कोट घलो करता हूँ कि हमन कोनो भी जगह पे जाथन, हो चाहे हेल्थ हो, चाहे एजुकेशन हो, जहाँ पे नॉन प्रॉफिट मतलब माने जा सकेला। नहीं, वो छत्तीसगढ़ जनता का सोचथे, अडानी करा भैया तहीं लड़, सरकार करा भैया तहीं लड़, उद्योगपति मन करा भैया तहीं लड़, और तैं लड़त लड़त भूख मर जा और तैं मर जा। तेकर बाद फिर आने भैया खोजही ओमन, आने पत्रकार। अब भैया वो मर गया, अब तैं लड़। हमन लड़े मरे भर भी जन्मे हन, है नहीं? अभी देखथन कि अलग-अलग समय में घटना में जन हमारे पत्रकार मन शहादत घलोक देवत हे, तो ये भी चिंतनीय है। तो जनता ला जनपक्षी यदि हमन पत्रकारिता करत हन, तो जनता पूछे का नहीं, जेन जनता पत्रकार से ईमानदारी की उम्मीद करथे, वो जनता के जिम्मेदारी है कि ओकर वेबसाइट ला महीना में 50 रुपया देवा तुमन, वो जीवन भर सरकार के नहीं झुकाए हो। हाँ। कोनो उद्योगपति के सामने घुट्टा नहीं टेकाए हो। तुम दो ना 50 रुपये एक दर्शक के, जिन 50 नहीं दे सकते, 5 रुपया दे, 10 रुपया दे, दे ना। 1 लाख आदमी एक तो ईमानदार मीडिया मिलही। 1 लाख आदमी घलोक 1-1 रुपया दिही तो 1 लाख सोच ना, हाँ। ओतका पैसा में अगर मैं कोनो करे नहीं रहा फिर तो। हाँ। और महात्मा गांधी जी मतलब बोला है कि जो है जनता जब तक मीडिया ला पैसा देहे के शुरू नहीं करही, मीडिया ला भ्रष्ट बोले के ओला अधिकार नहीं है। पॉइंट टू बी नोटेड कि आपका जब हॉकर भी आ रहा है तो हॉकर मन ले घलोक चिन्ह पे सही समय में जब हो जाता है। अच्छा, वही जनता ला पिक्चर देखना है तो रेक्लाइनर में बैठबो 400 रुपया के, है ना? वही जनता ला वो काय, वो पंजाबी गायक नहीं है जेकर पास 4-4 लाख में बेचात है, का नाम है ओकर यार? दिलजीत दोसांझ। दोसांझ। अच्छा गायक है। हाँ। ओला पैसा दे के देखना है, हाँ, ओला फोकट में सिर्फ न्यूज चाहिए। अउ बतात हूँ, ये बदमाश जनता जब कोनो विषय लेके जाबे, माइक लेके ना, दीदी कुछ बोल दीजिए इसमें, ए भैया मेरे को डर लगता है, इसे कहीं भागी होहा। और जे दिन ओकर ऊपर बात पर जाही ना, हमारा फीस को ले लिया है, लौटा नहीं रह गई, कि तो वो दिन लक्ष्मी बाई बनते हो। तो यहू बात ला ध्यान रखे के जरूरत है कि आप अपन अधिकार के सोसाइटी से मतलब नहीं है। जब तक पर्सनल लात नहीं खाए ना जनता हा, पर्सनल लात नहीं पड़े, तब तक बख नहीं फूटे। लड़का रहे, लड़की रहे, कोनो रहे समाज के, यूथ वूथ मतलब भ्रष्ट है, ते मन मीडिया ला भ्रष्ट कहे शुरू करथे। सरकार इतना अत्याचार कर रही है, कहाँ है मीडिया ऐसे? और जिस दिन मीडिया वाला आए रहिसे, दीदी प्रतिक्रिया दो ना थोड़ा, फला विषय पे, सड़क खराब है कि मोहल्ले का, हैं? भैया, मेरे को शर्म आता है। वो दिन तक तो कहाँ गए रहे? ये सब अपन 16 साल के अनुभव के बात कहत हूँ। वॉक्स पॉप लाना सबले कठिन काम होथे मीडिया में। वॉक्स पॉप ले आओ, हमन कह देथन, संपादक मन बैठ के, "जाओ एक काम करो, जैसे वॉक्स पॉप ले आओ।" अब जमीन में जब जाबे तो अलग तरीका के लोगन मन सब मिलथे, तो ये नवा नवा वाहियात लोगन मन मिलथे, बहुत वाहियात। दू चार झन अच्छा मिलथे, जेमन बोल देथे, उनके धन्यवाद भी है, है ना? दिवाली का तो मौका है, कैसे खरीदारी कर रहे हैं, ए, लेट हो रहा है। अरे, बोल दे न बहिनी। वो बेचारा पत्रकार के नौकरी चलत हे, तोर त गोठिया लेबे त का चल दिही ओकर? फिर तय दुख पाबे तो उम्मीद करबे नहीं, वही पत्रकार आवे जेला भगवाए रहे, वो आके मोर बाइट लगी, नहीं लेने वाला है। तो साझा जेन हवे, दोनों झन के जिम्मेदारी होथे कि भाई हम जितना आप ला स्पेस देथन, बतने बहुत बार ये हो जाथे कि एक दूसरे से जुड़े हुए हैं काम ह। जनता के जिम्मेदारी ज्यादा बनथे। बिल्कुल। हमन कहूँ एलियन थोड़े हन, मंगल ले टपके हन पत्रकार मन, जनता के बीच ले निकले हन ना भाई। हमन थोड़ा जागरूक रहेन, हमन अंदर वो एक चीज हवे कि नहीं यार, गलत के विरोध करना है, तो हम पत्रकार बनेन। अब पत्रकार जब बनथे तो संगवारी हो, सबला ध्यान में देना है। गाँव का सुरता आएगा आप, जैसे हमन बहुत अकन देखथन कि भाई आज हमन कहूँ भी जाथन तो गाँव हा जेन हवे वो निबंध में, कविता में जब रही जाथे तो कुछ ऐसे लोगन हवे जेकर मन के नाम में गाँव के घलोक उल्लेख होथे। देवेश तिवारी अमोरा। हाँ, मोर नाव के संग मोर गाँव अमोरा। चलथे। तो ये सबले सुंदर बात है कि गाँव के नाम घलोक सरलग बढ़त हे। बहुत झन युवा मन ह एकर ले प्रेरणा घलोक ले हे। हाँ, मैं देखता हूँ अपन नाव लगाथे। तो अब जेन हवे गाँव अमोरा के सुरता अउ अमोरा के लोगन। अमोरा हा कैसे मतलब बोला यार, पहले तो हिंदी में लिखे रहे बीच में ना, थाली में भात रखिए, दिल में जज्बात रखिए, हो कहीं किसी बुलंदी पर अपने भीतर एक टुकड़ा देहात रखिए। देहात रखिए, वाह। एकर मतलब ये है कि कोई भी आदमी जेन एक ठन बड़े जनिक पेड़ है, ओकर जब भी बायोलॉजी पढ़बे ना, तो एक ठन मूल जरी होथे बीच के, अब बाकी आसपास के जरी, मूल जरी ल काट देबे, पेड़ मर जाही, तूफान में गिर जाही। उसने हमन के गाँव है, जब तक हमर छाती भीतरी गाँव है, जब तक हमन गाँव के हन, जब तक हमन देहाती हन, तभे तक दुनिया में हमर पहचान है। जे दिन गाँव खत्म, वो दिन हम खत्म। और अमोरा का सुंदर गाँव यार, मतलब जब तैं एंट्री करबे गाँव में ना, तो हमर गाँव पहले महंत गाँव है, तो एंट्री करबे ना हमर गाँव में से महंत ले से ढलान आथे एक ठन, वो ढलान मेर ले तोला पूरा अपन गाँव के अलग खुशबू महसूस होए शुरू हो जाही। अच्छा, नरवा है, नरवा के पार में हमन छोटे छोटे रहन तो बस बैठन, बस बैठ के सूरजपुर जान, हमर बूढ़ी दाई मन बैठ के रोवत रहे हमर जाए के बाद। कहूँ बस बिगड़ जाए तो हमर बबा रिसे ते ऐसे आमा पेड़ के लाल लाल पत्ता ल तोड़ के चाटो बेटा लइसे कहे, और चाटन तो मीठा लागे। हैं, तिवरा ल खेत में लेहे जान उपकाए बर, तो ओ सुरता मन हवय। नरवा के पारे पार हमन बोइर झोरियान, ते सुरता हे। ओही गाँव म सांप कुदा दे, खेत जा रहन त कभू। एक आध बार डोमी कुदाए? है, कई पेट कुदाए हे। हमर गाँव तो सांपे सांप हे पूरा। त ओहू सुरता हे, एहू सुरता हे कि सिला सिलान हमन गाँव म। हाँ। आजकल लइका मन नहीं जाने सिला सिलाए ला। हाँ, हाँ, हाँ। सिला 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 करपल चोरा दन। ओहू सुरता हे, है ना? आजकल के लइका मन फुरफुंदी धरे बर ऐसे चुपचाप जाथे तीर में, ऐसे कहिके ओ दे। एकदम जांगर चोट्टा हे ओमन। जाने, ऐसे धरा धरता है। अरे, ओसम का होही? बुद्धि के प्रयोग करो। पीपर के पेड़ के लगे, ओकर थाल मार, हाँ, पथरा में, हाँ। चोप निकलिस। ऐसे हाथ में लपेटत रह, लपेटत रह, चेलगम कस हो जाही। हाँ। एक ठन डंडी के ऊपर में लगा दे, बैठे रह। आग बैठिस त फेर निकाल ले, पन्नी में भर ले, फेर निकाल ले। त ऐसने, ऐसने प्रयोग जब गाँव के करे करे हन ना। राजा फाफा मारे जैसे, एम घलोक मारन नहीं, का बोलते, राहेर काड़ी में। हाँ, वो मारन ना, और फोटका फोरे फोरे हन, फोटका तो नहीं फोरे होगा। फोटका तरिया में। नहीं, फोटका फोरना कैसे होथे? अब बरसात दिन आ गे। हाँ। अब वो कच्चा माटी लेना है, पूरा अच्छा, अच्छा, ओके, ओके। बना ले, बीच में एयर ले टाइट करके फिर मार दीवार में, भाम ले आवाज आए। ये बड़ा है ना, पीपरी बजाए हन, पीपर के पान ला ऐसे गोलवा करके माथा में पीट के पी ऐसे। वो सब सुरता है। गाँव हा अलग दुनिया है। अभी मनोरंजन के साधन है ना, वो तो कहाँ रिस ओ जमाना में। गिल्ली डंडा, भौरा बाटी। ये मन तो बहुत कॉमन चीज है। मैं ओला बताता हूँ जेन कॉमन नहीं है। हाँ। ये जेन हवे वाकई माहौल सुरता आथे कि पहली जेन बर के टेटकल फांसी लगाए हैं। हमहू करे हैं। ऐसे, ऐसे करे ना, तो ऐसे बोरी के सूत ला निकाल के अगर फांसी लगा के ऐसे करके, ओहो। आने लइका मन ला डेरवान, फेंक दव का रे, फेंक दव का रे, ऐसे कहिके। तो ये बचपना के सुरता जेन हवे, यही सुरता टोकन ऑफ मया हरे जेन जीवन तो देथे, महू पहुंच गए अपन गाँव में। लोग बाग छीन खाथे ना, छीन। ऐसे टोर के। हम छीन के जो अब छोटे पेड़ रथे ना, तो ऐसे जरी ल मारबे टंगिया में ना, तो अलग टंगिया बनाए पर, ऐसे लंबा रहे हो। हाँ। तो ऐसे ओकर पूरा एक बार छाली निकाल के बीच में भेला खाए में मजा आए। वाह। और ज्यादा खा देबे तो मतासी लागे ऐसे, ऐसे करके। नशा हो जाए। हाँ। अलग ही दुनिया है यार, गाँव के तो मैं का बताऊँ। और फिर ममा गाँव तो पूरा वो अलग है, हसदेव किनारे ममा गाँव है। हसदेव किनारे। हसदेव इन दिनों जेन हवय जंगल अउ नदी अउ जेन हवय ब्रिज, सब चीज ह जेन हवय नाम में हवय। तो ये ममा गाँव का सुरता हे, काबर कि ममा गाँव के जेन ममा गाँव हसदेव लेके सब झन कथे ना, टची हो जाथस भैया, अइसे कहिके, है ना। भूपेश बघेल नाराज होवय मुख्यमंत्री से, त तोला का निपोर हसदेव पर, अइसे कहिके। हम लोग को नाराज कोई फर्क नहीं पड़े, अलग बात हे। हसदेव इमोशन हे भाई हमन के। हसदेव नदी में हम लइकाई में समझ जा, मझनिया कन 12 बजे घर ले भात साग खा के निकलन, मैं, मोर भाई अनूप, अब दुनिया में नहीं है बेचारा, वो निकलन अउ बड़े भाई पहले भाग जा रहे हैं, तो उनके चप्पल के चिन्ह ल ऐसे रेती में देखन हमन, हाँ, ये भैया का चप्पल है, उसी के पीछे पीछे जाना है, इसी की। अउ पूरा नदिया मझनिया नहान, अउ आध घनी से चड्डी ल मुड़ में टांग ले रहन, है ना, घर जाते सुखा जाए, अउ चुंदी ला पड़ोसी घर में जाके तेल मांगन, थोड़ा तेल दे, इसी की। काबर? मम्मी पहचान ली, नहा के आए साला भकमुड़वा दिखत करके, है ना, तो ऐसे तेल ले चुपर के फिर मुड़ में लगा लेन, है ना, ऐसे वो दिखथे नहीं यार, नदिया में नहा के आत हस त तेल नहीं लगाबे तो कैसे दिखी मुँह कान? आँखी माखी लाल, हाँ, आँखी ल बचान, चश्मा उश्मा ले रहन, का मझनिया नहाना, लेकिन नदी में जरूर। नदिया में नहान त चरबालू, ऐसे लागे साले तरी खींच ली नदिया। चरबालू में भांति भांति के सीपी मिले, उहाँ ला घोंघी मिले, ओमा रंगीन बिरंगी पथरा पान, तेला थैली में भरे भरे आन, बाद में जीत खेलन, पथरा जीत हमन। टिन्नी खेलेस? काला कहाथे? टिन्नी मतलब जेन हवय थम्स अप के या दारू के शीशी मन के जेन, सॉरी, नहीं, टिन्नी नहीं खेले, त नंबर खेले हस? वो माचिस काड़ी के बने, बाहिर वाला, माचिस खोखा के। ओके। भगवान जीत खेले हस? भगवान जीत खेले हाँ, भगवान जीत महूँ खेले हूँ। तो वो एके प्रकार है वह। तो वो जेन गाँव ले, अब गाँव के ले जेन लइका हवय ते ह अब पढ़े लिखे कोती बर जेन बिलासपुर के सुरता आथे मोला। अउ अनूप भैया के बारे में शायद मोला जानकारी है कि जब वो जाना होइस तो हमन ह बिलासीपुर में सुरता करत रहेन कि आप शायद नहीं, मतलब सही बेर में नहीं पहुँच पाए रहे। हाँ, मैं वो दिन बिहाव में रहे एक ठन। नहीं, आखिरी टाइम में तो इसने यार कि मोर आखिरी बातचीत ओकर से होइच नहीं, समझ। आपके गीत के हवय एक अउ संगवारी हो, एक ठन गीत हवय, जे गीत के फिल्म के जेन अभी नवा नवा आ रहिस हे, हाँ। ओमा जेन हवय एक संगवारी के सुरता है आपके दस्तावेज, दस्तावेज में। हाँ, वो गाना के बारे कहानी। छिन मा उड़ा गे रे चिरई पाखी, तोरे चेहरा झुलाए आँखी आँखी। वो गीत अभी तक लॉन्च नहीं करे हमन यार, बड़ा सुंदर गीत है वो। बहुत सुघर, सुनील सोनी गाए ओला। हवय एक आदमी रो दिही ओला गाना ला। वो सिनेमा घर में गाना बजत रहिस त सब रोवत रहिन, मैं भर हंसत रहे, काबर मोला खुशी होत रहिस यार कि मोर लिखे गीत ला सुन के आदमी रोवत तो है करके। वो अलग खुशी होथे सिनेमा घर के। सिनेमा घर के सिनेमा घर में जैसे सुहाग भी ऐसे बैठे रहे मस्त, अब जनता मोर पंच में हंसत है, ऐसे कि गज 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 गज, अच्छा लगा है, वाह, लिखना सफल हो गया, डायलॉग मन सुन सुन के। हमन ओती बर तो आबो ही। अब जेन हवय स्कूलिंग तोर कहाँ लो, उहें लो स्कूल? शिशु मंदिर तिलक नगर अउ आदर्श स्कूल सूरजपुर। सूरजपुर में मतलब बाबू के वहाँ हाँ, नौकरी, नौकरी चक्कर में, हाँ। ओके। बिजली विभाग मोर पिताजी की नौकरी रहिस हे ना। तो सूरजपुर रहेन छठवीं क्लास तक, सातवीं ले तहाँ बिलासपुर आ गए। तो बिलासपुर, अच्छा, बिलासपुर काबर कि बिलासपुर हमारे लिए घलो खास एकर सेती है कि हमन फोटो किस्सा लोक फेस्ट वहाँ करेन। बिलासपुर अपने बिलासपुर है इमोशन यार। एक अउ बात आवे कि जब नवरात्रि या कुछ समय में तो देवेश अमोरा इसे फैन क्लब घलोक बने। हाँ, हाँ, अभी हवे, अभी हवे। ओकर का कहानी है? हाँ, वो हमारे जन बहुत प्रिय अप्पू, हाँ। अप्पू केसरी हमारे छोटे भाई है। वो ह देवेश तिवारी फैन क्लब बना डारे हे, 2019 में बना रहिस हो। ओहो। और ओकर बाद जैसे कोरोना आइस ना, तो देवेश तिवारी फैन क्लब के तरफ से बहुत घर में राशन पहुँचे है। क्या बात। है ना? वो जब भी मोर जन्मदिन आथे तो कुछ कहीं अपन कार्यक्रम वो आयोजित करथे फैन क्लब के तरफ से, तो ओकर अलग दुनिया है। अब वो ऐसना फैन है तो वो लोग कुछ कर नहीं सकस। मया वाला फैन है। लेकिन फैन मन के प्रति जिम्मेदारी बाढ़ जाथे यार। अब दुनिया में कोनो फोन उठाए मत उठाए, अप्पू के उठथे। और अप्पू बात भी मानथे, कोनो दीन दुखी गरीब के इलाज पानी है, कुछ समस्या है, अप्पू ल कहिथे देख ले यार, तो वो बेचारा मदद भी करथे सबके। बहुत अच्छा लड़का है वो। अब विश्वविद्यालय में पहुंचथन हमन। काबर कि ऐसे जेन हवय गुरु घासीदास ये पहला केंद्रीय विश्वविद्यालय है बिलासपुर में, वहाँ ला आपके पत्रकारिता में पढ़ाई। मैं कहता हूँ कि जेन छात्र कॉलेज ले पढ़े है ना, वो ह अपन जीवन में ऐसे कुछ मिस करे कि माने तुमने सब मिठाइयाँ खाई हैं लेकिन तुम काचा गोला नहीं खाए हो, हाँ। या तुम रसगुल्ला खाने से वंचित हो, है ना, उसने वाला फीलिंग आथे कि अगर कोई लइका ल मैं सुनता हूँ कि यूनिवर्सिटी में नहीं पढ़े, यूनिवर्सिटी माने मुर्दा विश्वविद्यालय नहीं कहत हूँ, कुशाभाऊ ठाकरे मुर्दा विश्वविद्यालय है ना, ओकर बात नहीं करत हूँ। मतलब मोला ऐसे लागथे कि जीजीयू के सबले गधा लइका है ना, जीजीयू के सबले गधा लइका हा इहाँ के टॉपर के इक्विवेलेंट जानथे ज्ञान के मामला में। कुशाभाऊ ठाकरे के टॉपर और जीजीयू के सबले गधा लइका, गधा माने मार्क्स में कहत हूँ, आने चीज में हो सकत बहुत होशियार होही हो। अतका गलायत विश्वविद्यालय है यहाँ। यहाँ के टीचर विवादित, यहाँ के कुलपति विवादित, और वो खार में ओतका दूर आदमी ना हाथियों में नहीं रुके गांव में, जतका दूर विश्वविद्यालय बनाए हैं। और डहर इसना कि कैसे नोनी लइका मन जाथे उहाँ शाम के 6 बजे अपन हॉस्टल वापस, तेला मैं सोचथंव, मर्डर हो जाही आदमी के रोड में। और दारू भट्ठी अलग हे एक ठन। स्कूल घलो हे तभो ले बावजूद ले। अरे वो पूरा बतात हंव ना, वो काठाडीह मार्ग, मतलब ऐसे लागे अपन आप डरा जाबे रात कन कि अरे ये कहाँ जात हंव मैं कहिके। तेन जगह में कुशाभाऊ ठाकरे विश्वविद्यालय बनाए हे। तो ऐसा मुर्दा विश्वविद्यालय के बात नहीं करत हंव, जिंदा विश्वविद्यालय, जिहाँ लइका मन आथे, जिहाँ टीचर पढ़ाथे, जिहाँ कुलपति के भय कायम रथे, जिहाँ के टीचर जेआरएफ रथे, जिहाँ के टीचर ह नेट क्वालिफाइड रथे, तो ऐसना विश्वविद्यालय। ये जुगाड़ में नौकरी लगे वाला प्रोफेसर वाला नहीं कहत हंव मैं, कुशाभाऊ ठाकरे। जीजीयू विश्वविद्यालय, सेंट्रल यूनिवर्सिटी, कुलपति रहे लक्ष्मण चतुर्वेदी टाइप के, उहाँ एक बार पढ़ना चाहिए। ओकर से का होथे कि तोर दोस्ती यारी, थोड़ा फॉरेस्ट्री में तोर एक झन दोस्त हे, तोर आईटी में एक झन दोस्त हे, तोर एमबीए में एक झन दोस्त हे, कैंटीन में समोसा खात बैठे हा, कुछ कहीं गोठिया हा ना, तो समेकित ज्ञान बाढ़थे, सब चीज के ज्ञान तोर थोड़ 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 हो जाही। तो वहाँ जूलॉजी वाला, बॉटनी वाला, लॉ वाला, सब तो उहेंच हे। और दोस्ती हे तो ऐसे थोड़ी होही कि मेरे डिपार्टमेंट के अभी दोस्ती करूंगा। दोस्ती सब डिपार्टमेंट के मन से रथे। तो पूरा एक कैंपस बनत हे, एक गांव, एक समाज, एक राज्य की कल्पना ल तैं देख सकत हस। और दिमाग खुलथे, तोर गूढ़ मानसिकता नहीं रहे, मतलब तैं जड़ मानसिकता नहीं बंधे रहिबे। काबर तैं विश्वविद्यालय में पढ़े हस। विश्वविद्यालय। दर्शन कराथे। बड़े बड़े जगह हे वहाँ। तो वहाँ के जेन सुरता हे जीजीवी के, काबर कि गुरु घासीदास विश्वविद्यालय के हमन बात करत हन तो अलग-अलग विभाग हे, ओकर बाद आप मन जिहाँ पढ़ाई करे हवो, जेन हमारे भाभी हवे, जेन आपके धर्मपत्नी हवे, वो भी उहें के एलुमनाई रहे हे। हाँ, टॉपर हे वो अपन बैच के। है ना? तो अब मैं हा वो विश्वविद्यालय के आपके व्यक्तित्व में कैसे, जेन हवे व्यक्तित्व विकास में कैसे योगदान रहे हवे यूनिवर्सिटी के? देख भाई, हम नेता जन्म से हन। स्कूल में पढ़न तो वहाँ के नेता रहन, कॉलेज में पढ़न तो वहाँ के नेता रहन। जीजीयू पहुँचे ना तो छात्र महासंघ जूदेव जी के संरक्षण में चले। अच्छा, ओके। है ना? वो भाजपा नो हे छात्र महासंघ, वो कांग्रेस भी नो हे, वो अलग हे। माने कांग्रेस वाला के संगठन एनएसयूआई और भाजपा वाला के संगठन एबीवीपी। छात्र महासंघ पर्सनली जूदेव जी के रहिसे। सुशांत भैया हमर संरक्षक रहिसे। अभी विधायक आजकल विधायक हो गए हो। तो ओमा जब मैं पहुँचे तो वो समय तक जुन्ना ओकर शागिर्द मन सब चल दे रहिन हे। तो हम ही बाचे रहेन, तो हम छात्र महासंघ के बैनर तले राजनीति करेन यूनिवर्सिटी के अंदर में। अउ एनएसयूआई और एबीवीपी मन आसानी से घुसरे के हिम्मत नहीं करे। काबर कुलपति भी लक्ष्मण चतुर्वेदी रहिसे, तेकर सेतिर ओकर भय ज्यादा रहे, खतरा कुलपति रहिसे ओहा। तो नेतागिरी करेन यूनिवर्सिटी के अंदर में, अटेंडेंस 95% रहे, क्लास में रेगुलर बैठन। आज भी मैं तोला कॉपी दिखा देहूँ, एक एक दिन क्लास के लिखे वाला। वाह, डायरी वाला जेन बात। हाँ, तब तो भी कुशाभाऊ ठाकरे जब एंट्रेंस एग्जाम होइस ना, तो 10 झन पास होइन, त मोर नाम आए रहिसे। इंटरव्यू में फेल कर दिन, अलग बात हे ओमन। लिखित परीक्षा पास करे हूँ लेकिन मैं। ये पढ़ लिख के जब अपन बात करथन तो वो दौर में आप मन रहे हो। हाँ। आजकल जो यहाँ पे किताब पढ़ना या तैं कुशाभाऊ ठाकरे कोनो लइका ल पकड़ के हेराल्ड डी लासवेल का मॉडल ऐसे पूछ देबे ना, कोई भी तो बेसिक क्वेश्चन पूछे जर्नलिज्म के, साफ हे। तो ये हम सबके साझा जिम्मेदारी हे, काबर कि कुशाभाऊ ठाकरे के कभू भी मतलब बात आथे तो वो जेन यहाँ पे लगथे कि अउ बेहतर से बेहतरीन होए के संभावना हवे, काबर कि कोनो भी रायपुर राजधानी अउ ठीक से बता, कुशाभाऊ ठाकरे का निंदा कर दे यार मैं। 2011 तक बहुत अच्छा रहिसे। 2011 के बैच कौन पढ़ पढ़ के निकले हे, देखो वहाँ ले टिक्कू, टिकेश्वर पटेल, अंकित मिश्रा, तन्मय अग्रवाल, ठीक है, वो बैच में गौरव शुक्ला, देवव्रत भगत, अवधेश सिंह की जन भौजी तेन अब अपर संचालक का, संचालक का पद में हे वहाँ, जनसंपर्क विभाग में बड़े पद में माने। हाँ, पीएचडी करे वहाँ। हाँ, पीएचडी नहीं करे, ओकर पीजी भी उहें ले हे। हाँ, हमारे पीजी और पीएचडी दोनों हाँ। वहाँ ले। वो समय तक कोटा में रहिसे यूनिवर्सिटी हे। हाँ, हाँ। तो लइका मन के पढ़े में इंटरेस्ट आए, चप ले उठे, चल दें, दिन में पढ़ाई करें, फिर काम में लग जाए अपन। और जब ले तो बिराना जंगल में गए ना वहाँ, तो तब ले ज्यादा नाश हो थोड़ा से अब ऐसे जरूरी हवे कि हाँ, एजुकेशन सिस्टम हवे वो में बहुत बूता करे के जरूरत हे। ये बता कि हमन उच्च शिक्षा के बात करथन छत्तीसगढ़ के, तो काबर कि बौद्धिक जेन समाज के संरचना करथन कि अतेक अकन आईआईएम हे, ट्रिपल IT हे, आईटीएम, मतलब हमारा का काम के यार? सेंट्रल हवे भाई, ये सब ठगथे मन। मैं तोला बतात हूँ, तैं आज तोर नता जन कोनो बीमार होही त लेके चल दो एम्स अस्पताल। हमर भुइयां, काकर भुइयां? हमर। हमर भुइयां। मैं तो पद उद में रहते त खाली करवाए थे एम्स ला, नहीं चाहिए यार, लेके जाओ तुम, नहीं लगी के। खाली करो एम्स को पूरा और वापस भागो यहाँ से, तुम्हारा जरूरत नहीं छत्तीसगढ़ को। तुम जाओ अपना डॉक्टर उक्टर सब निकल लो, हम अपना डॉक्टर भर लेंगे, इंफ्रास्ट्रक्चर हमारा है इसी के। कौन बनवा के देथे? हमन बनवा के देथन ना। छत्तीसगढ़िया आदमी जाथे वहाँ इलाज कराए बर, 3 महीना बाद के टाइम मिलथे, 4 महीना, 5 महीना बाद। और जब मरे के हालत में पहुँचथे, तो हाँ, अम्बेडकर जाओ, यहाँ नहीं होगा। और वही अस्पताल उड़ीसा के इलाज करत हे, वही अस्पताल ह मध्य प्रदेश के इलाज करत हे, झारखंड, बिहार, सब जगह के मरीज उहें आत हे इलाज कराए बर। कनेक्टिविटी है ट्रेन के, तेकर सेतिर। और छत्तीसगढ़ के आदमी अपन इलाज बर 6 महीना अगोरत हे, अगोरत अगोरत मौत हो जात हे, ऑपरेशन नहीं कर पाते हो अस्पताल ह, तो हमर बर काय काम के उसना अस्पताल? वो आईआईटी, आईएम हमर काय काम के? आरक्षण, 100% आरक्षण देन जी। छत्तीसगढ़ में खोले हस त, यहाँ के डोमिसाइल ला। यहाँ इलाज बर आदमी आत हे, सबले शुरू छत्तीसगढ़िया ले इलाज बर लेन तैं। दुनिया जहान के आदमी तो इलाज बर लेबे, हमरे आदमी भूख मरत हे उहाँ, इलाज के अभाव में ओकर जान चल देत हे। तो हमर बर काय काम के आईआईटी, आईएम, ए मन सब मंत्री मन अपन मुंह में ऐसे बोल बोल के थूक में लाडू बांधे, वो सच्चाई हमला पता है, जमाने की हकीकत हमन जानत हन, हमर बर नो हे वहाँ। ये अउ खास करके एजुकेशन सिस्टम ला जब बेहतर करबो तो वो जमीनी स्तर वाला जेन हवे तेला ज्यादा जरूरी है, ताकि वो कम से कम सक्षम घलोक बनत आवे। खोला तो ठीक है यार, हमला का देत हो तुमन? 70% सीट आरक्षित करो ना। जीजीयू में आज कै झन लइका पढ़त हे, छत्तीसगढ़ जाके देखबे ना, वो तो केंद्र का है, इसी कथे। तो केंद्र का है तो फिर हमर राज्य में का करत हे वो? अलगा के लेके जानते ओला, भुइयां ल रहे दे। ए राज्य के रहइया लइका ल मौका मिलना चाहिए ना पहली, वहाँ 70% सीट हमन ला मिलना चाहिए। लटपट 20 झन, 30 झन एक क्लास में तो पाबे त है। ये सबले ज्यादा अभी जरूरत है कि ये दुख है मोर मन के। वो जरूरी होना भी चाहिए, काबर कि आप जब देखते हो कि जिन रचनात्मक अब सांसद मन का करथे? मोदी जी के नाम में सब जीतत जात हे मन। खंभा लड़िन चुनाव रायपुर में, खंभा चाहे कोई ठन टामी उमी लड़ दिही ना, कमल छाप में जीत जाही रायपुर लोकसभा, बिलासपुर लोकसभा। तो ये जन जब बात होथे तो वाकई में आज राजनीति और सब कुछ एक दूसरे से कनेक्टेड हवे। हमन जब एक एक जन विधा में अभी स्वास्थ्य ला लेके, शिक्षा लेके बात करते हैं तो दोनों सब कुछ देखत हन। तो ये में भी जिम्मेदारी है कि जब यदि कोनो पत्रकार एमे गोठ बात उठाथे तो वोला भी समर्थन के जरूरत है, या जिन सरकार जेन हवे जनता तय करथे कि भाई कौन सरकार बनना है, लेकिन ओकर बाद वही नहीं, जब ले देश में वो शुरू हुए ना, वो फलां जी बहुत जरूरी है, लोकल वाला मजबूरी है, ऐसे कि तब ले नाश होए ज्यादा। अरे सांसद के में दम रही तो चिट्ठी लिख सकत हे, नीति बदलवा सकत हे, वहा ओकर दमे नहीं है, फिफिया सर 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 ऐसे कहत रहे रात दिन, ते मन के दम है, ओमन कुछ करे सकी। दिलीप सिंह जूदेव रहिस सांसद, विद्याचरण शुक्ला रहिस सांसद, खड़े होते तो छाती डोला सामने वाला के, दम रहिस मन के अंदर। अभी तो नौकर है यार, गुलाम है सब ऊपर के नेता के। वो मरिन हे नेता बलिराम कश्यप, चुनाव हारिन तो बलिराम कश्यप कहिस, "ए आडवाणी बार बार वो करते हैं प्रधानमंत्री उम्मीदवार, तो चुनाव हार जाते हैं।" आज दम है कोनो के? दम है एक झन नेता के आज अपन नेतृत्व ल कुछ कहे के? वो जमाना में महेंद्र कर्मा सोनिया गांधी के आगू में मुलाकात करना रहिस हे, टी शर्ट पहिरे रहिस हे वो, तो झन टोक दिस, "टी शर्ट पहिर के मिलोगे सोनिया गांधी से?" तो मैं महेंद्र कर्मा, सोनिया गांधी मेरे से मिलने आ रही है, मेरे कुर्ता से मिलने आ रही है, ऐसे कहिस वो। क्या बात। वो दम रहे नेता मन के मा। आजकल तो यार गुलाम बछरू ह ज्यादा अच्छा रथे। मछरावत हे। हाँ, कम से कम। कम से कम अपन मन से कूद पाथे। एमन तो "May I go to toilet sir", ऐसे वाला स्थिति में एमन सब, अभी के नेता मन, दम नहीं है मन के मा। का अपन बटोरे आए, पैसा खुद वसूलना है बस, जनता से कोई मतलब ही नहीं हो मन। तो अब जेन ह भाई, कभू भी हमन राजनीतिक जब बात करथन तो अपन आप में एक ऐसे बड़े यूनिवर्स हरय जेमे कहीं ना कहीं जब करबो तो लोगन मन ला यही हवय कि अब जेन हमन वापस लौटथन अपन अध्ययन पाठन में, तो आपके बिहाव कब होइस गा? नवंबर महीना में होइस यार, 27 तारीख के 2015 में। वाह, ये भाभी ला खुश हुई कि बहुत लोगन मन ला ये एनिवर्सरी सुरता नहीं रहा है। नवंबर छत्तीसगढ़ के निर्माण घलो 1 नवंबर में होइस। हाँ, हाँ, हाँ। तो 25वां साल में हवन हमन, रजत जयंती कहाथे। हाँ, हमारा 25 साल हो गए। ठीक, ठीक। अब 25 साल में कतेक हमर होए हवय तेमा विचार करे के जरूरत है, आपन बताओ। अब हमन जब लेखनी की बात करत हन तो आप मन हा पत्रकारिता में आयो, लेखनी साहित्यिक होथे, और ओकर बाद सिनेमा की ओर घलो रुख करत हव कि हाँ, अब चले एल्बम सॉन्ग में हमन बहुत अकन देखे हवन, है ना? एक ठन अउ फिल्म आ रहिस हे बिहान, वो में भी आपके गाना रहिस हे। नवा बिहान, हाँ। नवा बिहान, वो में गाना घलो सुरता हवे कि नहीं है? वो नहीं है। मया के रस घुरते हे धीरे धीरे जिंदगी मा, दू दिल हा मिलत हे जैसे रंग फुनगी मा। आँखी में टिमटिमावे सपना सुहाना, ऐसे जैसे। एला प्रतिभा साहू अउ सागर बोस। सागर बोस भी ए मोर सिनेमा लाइन के पहला गाना है। पहला गाना है। रिलीज गाना। ओकर बाद अउ अलग-अलग गाना हमन सुनत हन। ओकर बाद अनुज शर्मा भैया के घलोक एक दिन आठों पहर। हाँ, आठों पहर। आठों पहर लिख दँव मैं तोर नाव मा, तोरे अगोरा है मोर गाँव मा। सावन सावन आगे भादो रे रुखराई नवे जाए। सावन वाला, सावन आने वाला है, तो ओला सुना न थोकन। सावन सावन आगे भादो रे रुखराई नवे जाए। बूंदी बूंदी गिरे पानी, बूंदी बूंदी गिरे पानी तोरे सुरता आए। सावन सावन आगे सावन। अनुज भैया की आवाज और कंचन जोशी की आवाज में। तो दोनों झन, तो ये आप मन पूरा के पूरा जेन सबले अच्छे बात जेन दायरा है, वो पत्रकार, साहित्यकार, कलाकार। अब सिनेमा के पहला जेन अनुभव है, ओकर बारे में जानना चाहूँ, खास करके सिनेमा, एक्टिंग के। एक्टिंग बर आमतौर पे कहे जाथे कि आदमी एक्टिंग करे जाथे ना, तो ऐसे और गोड़ हाथ कांपथे कि बड़े कैमरा देख के। हमर कुछ नहीं कांपिस। हम 16 साल ले कैमरा के आगू में हन। हाँ। कैमरा के डर हमर मन में नहीं है। कॉन्फिडेंस तो पूर्वजों के आशीर्वाद से पर्याप्त है। सीधा गए ना, एक टेक में डायलॉग बोले हन यार। सुहाग पिक्चर के एक आध डायलॉग ला सुना ना। मोर तो कुछ वैसना खास डायलॉग नहीं यार। लेकिन मैं तो देखे नहीं। जैसे मोर लिखे डायलॉग लगे मैं सुना सकत हूँ। हाँ। ओमा के जैसे हिट डायलॉग, जैसे छत्तीसगढ़िया मन के प्यार ना मया होथे, ढाई आखर के नहीं, दू आखर के, आधा अधूरा कुछ नहीं होय, जौन होथे सब पूरी पूरा होथे। ये डायलॉग पिक्चर के। हाँ, अनुज क्लाइमेक्स मारथे अनुज भैया डायलॉग। क्लाइमेक्स ले, ये बहुत जरूरी सवाल हो जाथे। एला लिखे के टाइम बहुत सोचे परिस यार कि मतलब संपूर्ण प्यार दिखात हूँ, पूरा प्यार ला परिभाषित करत रहेन ओमा। और एंडिंग तक क्लाइमेक्स देखबे तो पूरा प्यार की परिभाषा है अलग टाइप से ओमा। जेन मैं सोचता हूँ तेला पिक्चर में उतारे हूँ बेसिकली। मया की बात हो गई तो जेन यहाँ पे मया वाकई में एक ऐसे विषय है जेमे वो फिल्म बनिस हे, वो बहुत सुघर। जेन यहाँ पे अभिनय यहाँ पे अनिकृति चौहान और अनुज भैया बहुत दिन के बाद आइस। पहली बार, पहली बार एक पर्दा में दिखे दोनों जन। अब जब हमन कोनो भी जेन पत्रकार की बात करथन तो वो अलग-अलग समय में, जैसे अनुज भैया है, है ना, बाकी झन हवे, तो जब ग्राउंड में हमन जब जाथन, पत्रकारिता करथन, तो अच्छी बात यह है कि जब कलाकार मन आपके होथे तो आप जनता के नब्ज ला पकड़ लेथव, हर मुद्दा ल उठाथव। हाँ, काकर कलाकार में लगा था। मतलब कलाकार के साथ में जब आप एक कलाकार हो, पत्रकार होथव तो एक संवेदना हवे, जेन भावना हवे, अगर तैं पत्रकार हस अउ तैं सब चीज देखे हस ना, तो फिर जब तैं सिनेमा लिखबे तो ओकर झलक वहाँ दिखाई दिही, ओकर झलक दिखथे ओमा। अनुभव है जिंदगी के ना। पिक्चर का है, अलग-अलग कैरेक्टर, जैसे कोडी मोर साथी जेन सीजी बॉक्स मोर संग काम करथे, वो अपन आप कैरेक्टर एक ठन, तो मैं कोई सिनेमा लिखूँ तो मैं कैरेक्टर रही ओकर, मतलब ओकरे टाइप के दिखही हो सिनेमा में। हर आदमी के स्टाइल होथे ना, ओला ऑब्जर्व करे पड़थे कि अच्छा ऐसे बैठथे, अच्छा ऐसे उठथे। तो जब सिनेमा में कोनो कहानी आत रहिथे ना, तो खांचा बने रहिथे मेरे, तो वो खांचा में कौन फिट होथे, तो हाँ, कोडी वाला कैरेक्टर फिट होही मेरे से। तो वो पूरा ऑब्जर्वेशन के हिसाब से कहानी तैयार हो। हाँ, हाँ, कैरेक्टर बनाए पड़थे ना, एक ठन पात्र उसने, तो फिर जो अनुभव है जीवन के, तेने काम आथे वहाँ। अपकमिंग का कुछ प्रोजेक्ट है भाई, वो गाना में हो चाहे फिल्म में हो, काबर कि गाना में अभी तक जेला मैं अपन सबसे अच्छा गाना मानता हूँ लिखे हुए, तेकर वीडियो बचे है। क्या बात। वो आही त तैं कहिबे कि नहीं भैया, सबले अच्छा है कहिबे। तो मैं कौन मन रही तो अनुज, वो गाना एकरे बर अटके है कि अनुज भैया कहे कि मैं छह में एक्टिंग करिहाँ कहिके। और छह बार ओकर शूट कैंसिल हो चुके हैं, विधायक जी बन गए ना, तो आज शूट करबो कथन, ओकर कुछ कहीं क्षेत्र में काम आ जाथे यार। और विधायक बन में जनता के प्राथमिकता में रहथे जनता, ओला ओमा चल देथे हो। तो भैया आही अउ साथ में कोई काकर आवाज में रही? पांच बार हीरोइन एती ओती हो चुके हैं। काबर कि हीरोइन ला फाइनल कर रहे थे कि 10 तारीख के करबो कि ओकर शूटिंग लग जाथे पिक्चर के। ओहो। तो फिर आने हीरोइन ले छह बार शूटिंग कैंसिल होके कहा था ना, लेकिन आही हो, अच्छा गाना है, बहुत सुंदर गाना है। एक लाइन सुना देबे का? अब यार वो लाइन लेकर मैं पब्लिकली नहीं सुनाना चाहता हूँ कि ठीक है, ठीक है। आजकल चोट्टा बहुत है। हाँ। सेम कीवर्ड उठा करके अपन गाना बना दिए मन। ठीक बात। तो ये बहुत जरूरी है। हाँ, जेमन साहित्यिक चोरी करथे, ओकर मन बर का है कि गाना ले का है। ठीक है यार, कर ले करें, वो का, वो कतेक कर ली, लेकिन हमन ले पहली झन करे कीवर्ड, ओला हमर आए दे भैया, तेकर बात करत रहे वाला है। बाद में करूँ संगवारी हो, ते बहुत जरूरी है। हमन जेन गोठ बात करे हवन तो अलग-अलग, जेन है एंगल ले गोठ बात होथे, हमर कुछ साथी है, ओकर मन के घलोक सवाल हमन लेबो। और ये जेन सिलसिला जारी रही, नवा-नवा मुद्दा हमन भैया करा गोठ बात कर देबो। Hello everyone, any question? जी। सर, वो जो छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावाद है, वो देश में एक तरफ रीजनलिज्म फैलत है। हाँ। एकर ऊपर बहुत, मतलब, रीजनलिज्म जो है, ओकर ऊपर बहुत बात होथे। तो छत्तीसगढ़ियावाद और देश में जो रीजनलिज्म फैले है, एला आप मन कैसे देखते हो? देश के ते राष्ट्रवाद ला कहत हस कि महाराष्ट्र में जो चलत हे भाषा, तेलुगु में चलत हे? हाँ। अभी तमिल और संस्कृत में डिस्प्यूट चलत हे। हाँ, मैं बता तोला, हाँ। एमा ना सब ले ये समझे पड़ही कि छत्तीसगढ़ ला एग्जाम्पल ले ले। जी। जे मन यहाँ विवाद चलत हे, तेला हमर राज्य ला देख ले। हमर राज्य में आज तक एक झन ला सोटे हन हमन आने भाषा गोठियात कहिके? आज तक नहीं सोटन भाई। हमन के छत्तीसगढ़ियावाद ह, हमन जरूर कथन कट्टर छत्तीसगढ़िया कहिके, लेकिन वो कट्टर छत्तीसगढ़िया होए के बाद भी ओकर मन में अतका इज्जत हे आने भाषा बोलने वाला के प्रति कि हमन हिंसक नहीं हो पान कभी। वो हमर नेचरे में नहीं है। जेन पर प्रांत के आदमी पर हाँसथे ना, तुमन भात खवैया यार, भात खातन तो दिमाग शांत हे। कभू बोकरा रोटी खात रहतेन तो तोर का होतिस? जइसना खान पान होथे ना, ओकर असर बुद्धि में दिखथे। ज्यादा लहसुन प्याज खाबे, भरभराए मिर्चा खाबे, मांस ओस खात हस, मदिरा पियत हस, तो तोर अंदर गुस्सा रही बहुत ज्यादा। हमन उसना खाबे नहीं करन, भाजी खाथन, छेरी खाथे भाजी ला, भात खाथन, बासी खाथन, पेज पियथन, तो हमन ओतका गुस्सा होबे नहीं करन, हमर स्वभाव में नहीं हो। गुस्साथन तो फिर टॉप गियर हे, सीधा छठवा लगथे, लेकिन नहीं गुस्सान तो नहीं गुस्सान यार। और हमर छत्तीसगढ़ियावाद अपन राज्य से प्रेम करना, लेकिन आने राज्य वाला से नफरत नहीं करना। तैं हमर राज्य में पंजाबी हस, सिंधी हस, मारवाड़ी हस, तैं गोठिया तोर भाषा, हमला कोई दिक्कत नहीं है। जे दिन तैं हमर भाषा से नफरत करबे या हमर से नफरत करबे, तब तोला बताबो। हमर अतका अच्छा है राज्य। तो मया दुलार की बात होथे, तो वाकई में एक शब्द है कि We the people of India, जिसे संविधान में लिखे गए हम भारत के लोग, तो सबके सम्मान जब हमन करथन, तो एमे उदाहरण हवे छत्तीसगढ़ हा, आज 2500 साल में हवन, लेकिन हर समय में हमन देखे हन कि लोगन मन हा दूसर मन ला बहुत मया दुलार दिस हे। अउ जेन हवे एकर, बहुत बार हमन ला ऐसे लगथे कि सतर्कता घलोक जरूरी हवे। हमन एमे हवे तो आपके जेन सवाल रहिस हे भैया हा, अउ इशारा तो महाराष्ट्र कोती रहिस का? लगभग सब स्टेट। Okay, okay. नहीं यार, खूबसूरती होथे। देख, एक ठन बुके लेके जाथन ना, तो लाले लाल वाला ह बेकार दिखत हे, ओही में हल्का सा झरबेरा लगे रहे, सेवंती लगे रहे, कतका सुंदर दिखथे ओकर बाद वो बुके ह। हाँ। नेता वाला धराथन यार। तो वो बहुत सुंदरता हवे अलग-अलग। तो हमर छत्तीसगढ़ में पारा पारा हवे। हाँ। जैसे बिलासपुर जाबे, तिलक नगर पूरा मराठी मन के, लेकिन उहू मन छत्तीसगढ़ी गोठियाथे। अतका साल हो गए रहा तो गोठियाथे। ओमन के गाँव नहीं है यहाँ अभी, अब पता नहीं वहाँ कहाँ गाँव है महाराष्ट्र ओमन के, नाता गोता सब इचकती हो गए हैं। दाऊ अग्रवाल है हमारे यहाँ, एक झन अग्रवाल साहब रहिन तिल्दा के, तेन तो छत्तीसगढ़ राज्य निर्माण आंदोलन करे जाके दिल्ली में धरना में बैठ जाए वहाँ। क्या बात। तो सबके मतलब ये सवाल पूछे मोर ये रहिस हे कि अउ दूसरा राज्य के मन ये मन ओ राज्य के मन, ईमानदारी से बतात हूँ, ओ राज्य के मन उहाँ के पॉलिटिक्स के पार्ट है वहाँ। जिहाँ पॉलिटिक्स के पार्ट बनही ना भाषा हा, तिहाँ ले ये चीज देखे ल मिलही तोला। अभी यहाँ नहीं बने है। यहाँ के नेता मन खुद छत्तीसगढ़ी करे प्यार नहीं करे ना, वही मन तो कर ले पहली। इहाँ ला छत्तीसगढ़ी ह वोट मांगे के भाषा है। संगी संगवारी हो, मोला वोट देना, ऐसे कहि के रमन सिंह भी प्याज ओज किस्सा सुनाए। अकेला में बैठ के ओमन जे दिन अपन मीटिंग कक्ष में छत्तीसगढ़ी गोठियाए के शुरू करही ना, तब वो विषय बनही। नहीं गोठियाए अकेला में कोनो। और कोई सवाल है? सवाल? सर, जैसे आपने कहा कि यूनिवर्सिटी जो मुर्दा बन चुकी है, उस विषय में जैसे बच्चे तो प्रयास करते हैं कि कैसे उस यूनिवर्सिटी को आगे बढ़ाया जाए, पर फिर भी नहीं होता। तो क्या आप मतलब सुझाव देना चाहेंगे कि हम कैसे उन यूनिवर्सिटीज को आगे बढ़ा सकें? उन यूनिवर्सिटीज़ को आगे बढ़ाने के लिए स्टूडेंट्स का कोई रोल नहीं है उसमें। सेम टाइम पे जीजीयू सेंट्रल यूनिवर्सिटी का टीचर तो वहाँ भी वही हैं, क्वालिफाइड लोग हैं, वहाँ स्टूडेंट पढ़ने जा रहे हैं, नियम कानून अच्छा है वहाँ का, कैंपस गुलजार होना चाहिए। आप कैंपस में घुसे स्टूडेंट दिखना चाहिए, पहला प्रायोरिटी है। सुविधाएं बहुत अच्छी होनी चाहिए, कैंटीन होना चाहिए वहाँ पर, जाने का रास्ता सुगम होना चाहिए यूनिवर्सिटी तक। कौन बोला जंगल मराने के लिए? किसी नेता का जमीन होगा उसके अगल बगल, तो अपने जमीन का दाम बढ़ाने के लिए बाजू विश्वविद्यालय खोल दो। पूरी दुनिया का एजुकेशन सिस्टम नया रायपुर गया, पूरा सब कुछ रविशंकर यूनिवर्सिटी की तरफ गया। ये अकेला ऐसा क्यों यूनिवर्सिटी बनाया गया जो सबसे किनारे फेंका गया? सबसे बड़ा कारण वही है। आज उस कैंपस को शहर के अंदर ले आए, बच्चों का जाना शुरू हो जाएगा। हर बच्चा अमीर नहीं होता है। वो कुछ बच्चे चाहते हैं कि हम सुबह पढ़ाई करें 3 घंटे इस यूनिवर्सिटी में, 12 बजे तक क्लास खत्म हो जाए, हम कहीं जाके पार्ट टाइम जॉब कर लें, 5000, 7000 कुछ मिलेंगे, पेट्रोल का पैसा चलेगा, माता पिता से मांगना तो नहीं पड़ेगा, खान पान चल जाएगा, राशन चल जाएगा, रूम किराया निकल जाएगा, बहुत कुछ हो जाएगा शहर के अंदर। अब अगर आज एक बच्चा पढ़ने जाना चाहेगा वहाँ, तो यहाँ से तो 1 घंटा जाने में लगेगा और 1 घंटा आने में लगेगा। 2 घंटा आपका ऐसे ही खराब हो गया, 4-5 घंटा पढ़ाई करोगे तो जॉब कब करोगे आप? रायपुर में लोग इसलिए तो आते हैं कि रायपुर शहर भी जान लेंगे, जॉब अपॉर्चुनिटी ज़्यादा है और यूनिवर्सिटी है। नाश तो कर दिया यूनिवर्सिटी का। और करप्शन तो देखना, पीछे में एक हॉल बन रहा है वहाँ, ऑडिटोरियम टाइप का, वो खंडहर पड़ा है एक ज़माने से, वो भी जांच के दायरे में है। सरकारों का इंटरफेयर बहुत है ना वहाँ, इसीलिए मुर्दा होता जा रहा है वो। बच्चे कुछ अच्छे आज भी निकलते हैं, लेकिन वो निकल रहे हैं, उनका पर्सनल टैलेंट है, उसमें उनकी यूनिवर्सिटी का ढेला रोल नहीं है। जैसे हम लोग जहाँ पढ़े हैं, वहाँ यूनिवर्सिटी का रोल है हम लोगों को बनाने में। हमारा पर्सनल जो रहा होगा, हमको जीवन में काम आया होगा। माखनलाल चतुर्वेदी कैंपस चले जाइए, एमपी नगर में है, जहाँ सारे मीडिया हाउस हैं, उनके बीच में यूनिवर्सिटी है। सब लोग वॉक्स पॉप करने के लिए उन बच्चों के पास जाते हैं, बच्चे बोलने की आदत पड़ती है उनको धीरे से। इंटर्न करना आसान है, बाजू में कोई चैनल है तो अपना पैदल चले गए वहाँ। उन लोग तो नहीं बनाए वीराने किसी अलग जगह में, अब बनाए हैं पता नहीं, तो बहुत दूर है बता रहे हैं उसको, उसका भी नाश हो जाएगा अगर दूर बनाएंगे तो। सोच का फर्क है। इतना बड़ा शांति नगर, शंकर नगर खाली करने वाले हैं, अभी वहाँ शॉपिंग कॉम्प्लेक्स बनाएंगे। एक कॉलेज बना दीजिए ना, इतना पेड़ है वहाँ पर, एक पीढ़ी पढ़ के निकलेगी। गार्डन बना दीजिए और कुछ बना दीजिए। सरकार सोचती नहीं उस तरह का। ये जरूरी है कि बहुत जेन लोगन हवय, ते ह गाँव ले आथे, कोनो जगह ले आथे, तो यातायात के सुविधा या कोनो भी जगह वो जरूर रहिथे। काबर कि मोला सुरता है, जब मैं पहली बार गया हूँ तो 150 रुपये का ऑटो करके गया हूँ। बता। अउ तभो तो पढ़े हुआ। तो ये जेन हवय, जरूरी हवय कि जेन आपके पास सुविधा हवय, वो जगह हवय, जगह के सदुपयोग मतलब, होना चाहिए। एक ठो मैं डिस्क्लेमर भी दे देता हूँ। जी। मैं कुशाभाऊ ठाकरे यूनिवर्सिटी की निंदा नहीं करत हूँ, मैं चाहत हूँ कि वो ठीक होय, तेकर बर ओकर ऊपर जानबूझ के घाव करत हूँ। ते मैं सरकार ओकर ऊपर सोफ्रामाइसिन लगा के ठीक करे ओला। हमर एसेट है भाई, हमरे विश्वविद्यालय है, हमरे राज्य के, लेकिन ठीक तो होय कम से कम। अब महूँ नहीं बोलहूँ तो कौन बोलही? लइका मन के तो बल्ले बल्ले है, दाई दल का दिन कहाँ पढ़ रहे हो? कुशाभाऊ ठाकरे। कहाँ रहिबे रे? रायपुर में। और घूमत हे वो, चुचुआत एती ओती। यूनिवर्सिटी जाना नहीं है, एंजॉयमेंट चलत जीवन में। अपन दाई दल ठगत हे ओमन। तो चैनलाइज कौन बनाए? लंका में हुआ यूनिवर्सिटी। तो ये सवाल हवय, मोला लगथे कि ये आज के जेन हमन संवाद करे हवन, ओमे चाहे वो शिक्षा व्यवस्था हो, स्वास्थ्य हो, पत्रकारिता हो, साहित्य हो, सिनेमा हो, 360 जेन कहिथे सूर्य कुमार यादव वाला, हाँ। है ना, वैसे हमन गोठ बात करे हन। तभो ले अउ जब कभू बात होही तो अउ ऑर्गेनाइज तरीका से, बहुत सवाल लिमिटेड रखते हुए, लेकिन हमन ला ऐसे लगथे जब अधिक दिन के बाद गोठ बात करे हन तो का है, हमर चैनल है तो फिर गोठ बात बेसिकली हम इंटरव्यू नहीं करत हन यार, हमन गोठ बात करत हन, बातचीत करत हन। अउ आप मन हा सीजी बॉक्स में जेन हमन देखथन कि एक संदेश है, जेमे हमन कहिथन कि बहुत झन लोगन मन देखथे लेकिन सब्सक्राइब नहीं करे, वो बहुत अच्छा लाइन लिखथे, ओला सुना देगा लोगन मन ला जेन अपील देथे। अच्छा। हाँ। वो का कोटी का बोलते हैं, वो लाल कपड़ा वाला कहा था। हाँ, हाँ, हाँ। वो तो नहीं कहा पे वो ऐसे स्पॉन्टेनियस कहे रहे एक दिन। काबर कि आप मन सब्सक्राइब करथो त हमर मया बाढ़थे। हाँ, बल। हाँ, नहीं, वो याद आ गया, याद आ गया। लोक मीडिया में बोलना है उसने? हाँ, हाँ। हाँ। तुमन देखत हव the लोक मीडिया, तुमन के बहुत मया दुलार मिलत हे, लेकिन तुमन सब्सक्राइब करे बर कंजूसी कर देथा, सब्सक्राइब कर लेवा, काबर तुमन सब्सक्राइब करथा त अच्छा लागथे। अच्छा, बोले बिना तुमन करबो नहीं करा, तेकर सेती हमन ला कहे परथे। ये लाइन में बहुत अच्छा लगथे। आज जने, अब मैं कहत हूँ, जय जोहार संगवारी हो, आप मन सीजी बॉक्स देखत हव, अउ एमे जेन हवय ग्राउंड रिपोर्टिंग देखत हव आप मन ह, अउ एमे देखत हव कि छत्तीसगढ़ के मुद्दा का हे, तो ये जेन हवय, ऐसे पत्रकारिता ला बढ़ावा दे के जरूरत हवय, तो हमन क्यूआर घलोक डालत हवन, तुम करना है, ताकि पेट्रोल अउ डीजल घलोक होवत रहे, अउ ज्यादा से ज्यादा अपन लोगन मन ला, अपन मनखे मन तक ये वीडियो ला पहुंचाना है। इंस्टाग्राम या यूट्यूब में फॉलो कर लेना है देवेश तिवारी अमोरा अउ सीजी बॉक्स ला। जोहार।